وای پاکستان به انډیا نه میچ غړي کو دا حالي خور و میچو غړي 15 ورونه برابر شوي دي او اتیا رنز یې صبرنی برابر کړي او شپږ ویټ لاړې چې کم یو ورځي بس پځې وته چې خبره ختمي د سنگل د بارا بګي پلیئر قدرې نشي چې سنگل هوالي کنه یار حیران و پاتې شي کپتان سیو له یو چانس ورغی وته بځې وچی کو هغه ول چې کم دي حسن نواز مړه دا د کم مرز دا وې دا یار دی بکله سکور گئی په کوم ورځ به گئی راو ته ټک بس خبر ختم بځې وته وچی کو خبر ختم شوه محمد نواز رو ته پړمنی بل यार खुद तो गोरे था संघ प्रोफेशनल टीम ये संघ इंटरनेशनल टीम ये साल नेपाल और जिम्बाब्वे नंबर तर हालत रवानी अगोमान अंदर नखरे मना हैरान साले अगा यूआई सरागले देखा यूआई अगम चकम दी यूआई वाले अगम लम नखशी लेकिन ता संघ प्रोफेशनल टीम दे यार तासु मत हुए लेकिन मंग दे इंडिया ने मैच गट्टे लेकर दे यार चते यो मैच दी मुगल डुपागे मंगो पाकिस्तान इंडिया गटा मुकाबले दा गटा मुकाबले दा सड़ी पाक खपल मैच का तो माने के खुदे तो गोरा दा संघ प्रोफेशनल टीम दे यार